संत लूका कर पत्री चौथा अध्याय वचन 31 से 44। अशुद्ध आत्मा लगल आबदिन के बेस करे। यीशु गलील राज कर कफरनहूम शहर में आलक और सथैक कर दिन आबदिन मन के शिक्षा देवेक लगलक। आबदिन मन उकर शिक्षा सुन के चक्रित हो गेलई, काले कि ऊ अधिकार कर संगे बोलत रहे। आराधना घर में गोटेक आबदिन रहे जे अशुद्ध आत्मा कर अधीन में रहे। ऊ जोर से चिचियाए उठलक, हे यीशु नसरत कर रहे वाला, हमरे के तोर से का कम? का तोय हमरे के नाश करे के ले आए हिस? मैं जानन कि तोय के है किस, तोय ईश्वर कर भेजल पवित्र जान है किस। यीशु ई कहते है उके धमकालक, चुपे रह और ई अबदिन से बाहरे निकल जा। दुष्ट आत्मा सौंप कर भीरे ऊ अबदिन के भुइया में पटक के और उकर कोनो हानि नहीं करके उकर से निकल गलक। इकर में सौंप भकुआई गलाए और अपने में कहा कही होलाए कि ई का बात है कि ऊ अधिकार ताले सम्मत कर संग अशुद्ध आत्मा मन के हुकुम देवेल और उमन निकल जान। इकर पछे यीशु कर चर्चा ओरे परे कर सब ठाव मन में होवेक लगलक। यीशु अबदिन मन के बेस करलक। यीशु आराधना घर में से निकल के सिमोन कर घर में गेलक। सिमोन कर साइस के अनैत बोखार हुई रहे और अबदिन मन उकर लगिन यीशु से विनती करलाई। यीशु उकर भीरे खड़ा हुई के बुखार के धमकलक और बुखार उतर गेलक और ऊ उतिया उठ के ऊ मन कर सेवा सुसर करेक लगलक। बैर डूबेक बेरा सब अबदिन मन किसिम किसिम कर बीमार में पड़ल रोगी मन के यीशु ठिन अनलाई। यीशु एक एक झान ऊपरे हाथ राख के ऊ मन के बेस कर दिलक। दुष्ट आत्मा मन अनैते झान से ये चिचियाते है निकलक कि तोय ईश्वर कर बेटा है किस। पाहे यीशु ऊ मन के धमकलक और ऊ मन के बोलेक से रोकलक, काले कि उमन जनत रहे कि ऊ मसीह है के। यीशु कर आराधना घर मन में उपदेश। यीशु फजीर घड़ी निकल के कोनो गोटेक सुनसान ठाव में चल गेलक। अबदिन मन उके खोजते खोजते उकर ठिन अलाए और उकर से अर्जी करलाए कि वो उमन के छोड़ के ना जाओ। पाहे यीशु जवाब दिलक, मोके दोसर शहर मन में हो ईश्वर कर रैज कर सुसमाचार सुनाइक आहे, काले कि मैं इकरे ले भेजल जाए हूँ। और ऊ यहूदिया रैज कर आराधना घर मन में सुसमाचार सुनाइक लगलक।